मोर कुरे फूल अरे बड़ा दिन तुम देख हेलो हाड़ गोड़ बारी जाऊचे गा मजी बेमार ने पड़ने के देखु छ ए मा पर्स के धरि सजनी हो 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 सुई थिला इच्छन उठुछ न रे हो सजनी हो ए संग बने ला आएला ये भातीले लागे सी संग मजूरे पूजा भातीले लागे सी संग मजूरे पूजा बड़ा दिन तुम काहेला ए मकरा सजनी हो सजनी हो ए संग बने ला आएला सजनी हो ती मने ला अरे छुआ दिनर कुड़ी काची खेलर कथा मनो के गला कुड़ी परम करा आहा साग जुड़ी ए भाई खई देखते हाथ कर टुकुन मुड़ी ए मा ढोने ढेल ढेकुन मारी आसे को ठकान कालू फर कुर्ची गा देख मा केंता कर देखलो रे मोकरो इटा ए माइरा दिन बेला जे ऊपर के चोकी तेल खण देसी परजी देसी छर्र करी ए बुआ हे छुआ दिनर कुड़ी काची खेलर कथा मनु के गला कुड़ी परम करा आहा साग जुड़ी रे बुद्धि पखा नहीं देवतिला गले मुई हमारी परम करा घेरा दी करे दिला बोली पड़ुछे मने दिला बोली पड़ुछे मने के बेसी ना कर दे आखल ए मकरा ए मा खाइलो न ए मा नहीं खावा ए मा गादो न ई मा नहीं खावा रे मकरा कथा बुढ़ा करे सिना दे देला का पछा सुजाती काय करू छ पैसा पता पछा ओदा बुढ़ा कॉलेज चिना दे के लागबा पोछा जाति के तो पैसा ठाके धरो गो धरो ठाके धरो नहीं रे तुमको देखला के मन छाती धक धक ई मा धक दंदर मकरा बने हेलाए रे प्रियंका बंदीचर आमर शिशु कलाकार सम्मान रक्षा कर किसी टंका प्रदान करिछन माँ सरस्वती विद्या बुद्धि प्रवीण करंतु बोलो आनंदे कवार आउ माँ जड़े मध्य 50 टंका प्रदान करिछंती बोलो आनंदे कवार हरि बोलो सोमेश्वर हाथी कृष्णा हाथी गोरा मुंडा गोर्रा मुंडा मेरे
इबाट गोटे गरा मुंडा थिबा আমার বাটকে গোররা মুড়া गर्रा मुंडा आमर चिंदा गुरा गर्रा मुंडा আমার চিন্তা গুড়া গোররা মুড়া গো तार संगे संगे प्रियंका बंचोर दिलखुश बंचोर बोदला पड़ा হ্যাঁ बोदला पड़ा এটা বি আমার ए ए ए से तुमर देरन के बोदला पड़ा नुआनी थिले जी নেই না এ মাসে নেই না হায়দ্রাবাদ लिली बछा राजमुंडा বছা चुमकी बछा राजमुंडा খালি বছা না গো से बछा पर বছা है तो रजा मुंडा খালি রজা মুন্ডা से बंधु मान मध्य किछि टंका प्रदान करिसेंती बोला आनंद कबार যেতে দেবালো গছ বেলে এই ভিতরে उमाकांत हाथी খাউটি নাই করো না ছেন্দি দিও रजा मुंडारू उमाकांत एवं केदार बछा বছা बछा परिवार मिसिकरी किछि टंका प्रदान करिछन एवं कर माँ जगत जननी दुर्गति नाशिनी माँ दुर्गा तंकर सपरिवार को छत्र आड़ी के रखी थांते एक बार হরি एते राति तुमे जेन आसलो मकर कह की संवाद आनी छ देता এত কথাবার্তাকে মতে সোর লাগছি এখানটা সোর নি লাগবা कह কহমি যে শুনা মাত্র কহবাটা কহমি মুই যে তোমার ঘরে কিয়ে কিয়ে অছন एते राति के थी बेलो হেনতা किए नहीं न খালি জনে অছ मुई जाने न সকারে তো কো গো কো মই আছা নাই ড মই সে ডর মার লোক একা কথা কইছ মা कुछ खास बात के लिए आए हो बहुत अरे मैं अच्छी बात नहीं बोलती हूँ जी ठीक है बोलो मैं बोलूंगी तो अच्छा बात बोलती है पता नहीं बता दो अगई दुत्ती का बोइला सुनलो सही इमाई गुपता अगई दुत्ती का बोइला सुनलो सही अगई गुपतर कथा ए कहूची मुही मकर कले कले कह मकर मोर कांतले खाई कह कहे मते बेसी चंती नंद नंदन हैं আরে তোমার ঠারে তাঙ্কর বলিছি মনোমা সে তো পুরুষ ভ্রমর बिला हैं আগো बोले ই কৃষ্ণ চন্দ্র সঙ্গে বিহরি বরঙ্গে के ए बेशर्मी लेके कथा वार्ता नहीं हम कहि दउ छी क्या हो गया तो आर का बोले আগো কৃষ্ণ চন্দ্র সঙ্গে গো বিহরি বরঙ্গে সজনী লো দেখতো পুরো ভাগতিলা তোর ई कथा कहवा लागी कहीं खड़िया गड़िया जरूर तुम्हें आसी छ बेशर्मी लाज शरम थिला लेके कथा वार्ता हियो এটা কেলা শরম जेन महजी के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं महत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हम তারপরে বুঝ যায় যে নংলা হইছে কথা শুনো এ ई 12 हाथ কপড়া নেই লতা নেই এই 12 হাতের শাড়ি আছে सीमा राधिका बोइले बाई की हेलु मकरम ए पापा चरित्र काहे सिकिलु सीधा सीधा पोलो तुम्हार घर ओए ए यारिया ओए कांदी गोमरा लागे इटा केनता कर पाप कथा हेडा हेडा भर कथा कहू छी हां गो পরর পিলা পরর টুকেল के भगवान छाती तो लिखी लेखि दिछे जे नेले तुम्हें जानी छ कि नहीं मोर मकर गोटे विवाहिता स्त्री बोली बिया लालो मनुष्य ने कर आगो श्रीकृष्ण अटंती मोर मान्य भण जा आगो श्रीकृष्ण अटंती मोर सुंदर भण जा मोर मान्य भण जा ओए गो ढोलिया पिला हे भाई खाई जानी छ ओए मोर मकर आ मुई संगे पढुतिन सांगे पढुथिलो गो गुटे स्कूल ने पाठ पढुतिन हां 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 गुटे क्लास ने बसुतिन ओए हे मुई खाइले से खाइले मुई खाएम हां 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 गुटे कपड़ा लता पिंधुतिन पिंधुथिलो सेई खटी गले गड़िया जोर के हां हां आर मुई खटी आसली बंजारी के मंजारी के हे जानी छन कि हे भाई खाई मते हे पिलार कथा कहि आसी छन मुई के जवान टु गेले ए मा हेती लोग के धरि कर बैठ कर गुना दबाटना
এটা কাଣା আনিছ ও হনুমান বাহার বাগো ইহাদে নাই নাই এটা পুরাণ গাইবি যে বসবি বসবা আর শুনবা ভাই খাই তলে তো বসি নে পারে না বুড়া বুড়ি হল ওলা যুগে নে বসে কানা সে আনিছ এটা ইচ্ছেন যদি আর কাকা বল দেলো আর হান্তা মার দেলো পুরা ঘর মে ধাড়ি দেবে ধাড়ি হি দেবে এ क्या করব কা মতে মারবা লাগ পুরা মারি দেবে আর মারি খাবি ওরে ইয়ার মা ই তোর মকর के भा রিসরানে মারি বিতে বুঝে তোর জীবন কে কে যে হারবো দুই লোক মরি যে মুঝে কেস পত্র নেই না লোক বাগ দেখুছন যে আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে মানিয়ে ভরন যা এ ওলা যুগে পথর যা রখি দে বেসর বি মতে মারবা লাগি পথর আনি যাইছে ওলা যুগে লা সর নাই তিরা জো রখি ক্লাস বজো রখি দেলা কি নাই রখলি না কেন রখলো আমার বাকস্তি আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভরন যা আর তাঙ্কর নামে কহিনে পাউল জাগতু অটে বড় সিয়ানি এমানো জানি কন্হই মকর কহিতিবে পুଣି দুতিকে গো ভাই ভাই মনে নে করবো ইট গুটে ভরি ছিল যে কাই করলো এতকি বেল থিবা তাল হজম নি মা হেটা ঘন্টে খানা জিরে জিরা দিছিবা না কেতে বেল নাই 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 ইট বাহার কর ইট গুটে গিলি দিছে ভিতরে সময় দিছে এটা বি দি দেমি হেনতা জীবন সোহানি জৈসে গো আগো তো ইট কে সুহা নাই যে ভিতরে ভরি দেব হ্যাঁ হেড়ে শক্তি আছে তোমার মোর শক্তি কানা যার শক্তি করতে তার শক্তি নাই নাই তুমি বাহার করো বাহার করে দেনি হুম তালি উঠে মারো হেনতা কি মান কো কহ মারবে মারো তালি উঠে তো পাটিকে কো তালি মারবে তালি উঠে মারো মারো जोर से जोर से মাগো জানতা হি জানতা বাহার করে দেলা গো एंता पिलाउटे मते जदी ही जाता एंता बोल के लांता धरते হয়ে গো দুতি জানি থারে बाबू बा करा আর হে পর পিরতি বিষম আগো হে পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী শীত হইলা রহি পাষাণ শীত হইলা রহি পাষাণ দুতি জানি থারে হে পর পিরতি দুতি জানি থারে হে পর পিরতি মনে রখিথ ত্রেতয়া যুগর কথা अच्छा অহল্যা বলিকর গোটে সুন্দরী স্ত্রী থিলে हां তিনি ব্রহ্মাণ্ডরে গোটিয়ে সুন্দর ओरे तिनी ब्रह्मांडर सुंदरी मुई भी मोर ब्लॉक पंचायती गुटे सुंदरी तिनी নে থিলা গো एबे ने ना पिला छहला ना ত্রেতয়া যুগরে অহল্যা রূপ যৌবনকে দেখিকরি স্বর্গর দেবতা মানে থরহর হয়ে যাউଥିଲେ मोर भी रूप যৌবন के देखि करी अच्छा अच्छा नेता मन होली जुतिले দিনে স্বর্গর রাজা ইন্দ্র হ্যাঁ অহল্যা সঙ্গে ছলনা করি করি অহল্যা সঙ্গে আসিকর ছলনা করি করি পিরতি করিছিলেন হে পর পিরতি করিছিলা অহল্যা বলি করি তার স্বামী গৌতম ঋষিঙ্কর সাপ্যরে পথর হয়ে গিয়েছিল पत्थर হ্যাঁ मातर पत्थर ने हवा নে করবা আগ বৃন্দাবতী নামে সে মহাসতী জলন্ধর অটে তা নিজ পতিরে মোর জানি থাকুতি তার তো কেবে নেই হেলা মরণ হ্যাঁ তার তো কেবে নেই হেলা
ହେଲା ମରଣ ଦୁତି ଜାଣି ଥାରେ ପର ପୀର ବିଷମ ଜଳନ୍ଧର ବୋଲିକରି ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ଥିଲା अच्छा अच्छा ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାର କରୁଥିଲା ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାରକେ ଦେବତା ସହି ନେଇ ପାଇଲେ ଆଉ ନାରଦ ମହର୍ଷିକେ ପଠେଇଥିଲେ ଜଲନ୍ଧର ପାସକେ ନାରଦ କେନ୍ତା ଲୋକ ଜାଣିଛ ତ ନାରଦ ଗୋଟେ ଛଲିଆ ଇନର କଥା ସେ ନ କରିକି ଯୁଦ୍ଧ করে দেবা লোক কলি মুনাগো। আচ্ছা, মুই হচ্ছে সে নারদ আচ্ছা। আর তুমি জলন্ধর হিয় মুই জলন্ধর হ देख पारबो कि नहीं जाने ए! पार बांधसे বুড়ি কাজে খুঁজিছ জলন্ধর হেবাটা ভগড়ি নে খুঁজলে হেবা নাই খালি অভিনয় করে ও অভিনয় বাবু জলন্ধর নমস্কার বাবা हला तो তুমি জলন্ধর নেই করি পারো হা দে ए ভয় গো বাবা বলবে কে এ ভাই নারদ কেছে ই জলন্ধর কা বলবা বুড়া লোককে মহর্ষি আসন গ্রহণ কর আচ্ছা এখন তুই নি পারে মু বাত নাই নাই মুই করবি না বাবু জলন্ধর হ্যাঁ আসন গ্রহণ আসন গ্রহণ করন্তু মহিতি महर्षि মহর্তি দাবর্ষি হ্যাঁ বাবা थोर धर राम पाटनी है এন্তা নেই লাগি নাই তুমি নেই করি পার আচ্ছা মুই আর পারে আচ্ছা মনে রখিথ জলন্ধর তোর পাখরে ধন জন শক্তি সবু আছে সবু আছে। কিন্তু গুটে জিনিস তোর পাখরে ইবা কানা নেনো तोर पाखे से आर्गन 5 गाड़ी टे नहीं नको গাড়ি নেনো পার্বতীঙ্কর পরি সুন্দরী স্ত্রীটে তোর পাখরে নেই না আচ্ছা জলন্ধর শুনি করে আশ্চর্য হয়ে গলা হ্যাঁ, হ্যাঁ। মোর স্ত্রী বৃন্দাবতী কানা সুন্দর নেই না পার্বতী অধিক সুন্দর অছন পার্বতী কো হরণ করবা পাই দুষ্ট জলন্ধর কৈলাসপুরকে যাইছে হ্যাঁ আগ পার্বতী পতি প্রভু পঞ্চানন সত্য সঙ্গে দিনে কলে তরণ রে মে কলে তরণ যেতেবেলে পার্বতীଙ୍କୁ আড়বা পাই জলন্ধর যাইছি মহাদেব দেখিদেলে যে পার্বতীଙ୍କୁ হরণ করবা পাই জলন্ধর আসিছে ত্রিশূল ধইলে আউ মার আমার দিন ত্রিশূলরে মারবি বলি করে বিচার কলে আমার কিন্তু বর্ষ বর্ষ বিতি গলা জলন্ধরকে মারি নে পারুছন মহাদেবଙ୍କୁ ମଧ୍ୟ জলন্ধর মারি নে পারুথায় বিশাল কায়া যুদ্ধ চালি থায় কিহে নে মরুথে নমকর মকরা মুই এতি খালি পিলে বুলুতি ওতে যদি আগর নু যদি কহিতি তো বলে মুই দুই কে দুই পুরা জীবন পুড়াই দিতি क्या बोलছি ই মহাদেবকে পরে সে মারুছি মার বেলে মার জলন্ধরকে তুই মারুছ তালে নেই পারা আর কেনতা সে কাই যে দুই লোকের মৃত্যু নে হতি কাজে জানিছে নেই হতি আগ সতীত বল রে দুহে বলিয়ার সতীত বল রে দুহে বলিয়ার তত কেবে নেই খেলা মরণ তত কেবে নেই খেলা মরণ দুতি জানি থারে পর ফিরত বিষম মা বৃন্দাবতী সতী থিলে বলি করে জলন্ধরকে মহাদেব মারি নে পারে পারুথে পতি থাই যেতিরি করয় অন্য পতি সংসারে নাহি তার ফলগতি সতী রজরবতী মনুষ দিলে মনুষ নেই করে তুমি কেতে কেন করু কেনে করু মুই করিছে এই তুমি কেতেটা মনুষ করিছ রে তিনটা মনুষ করিছে তিনটা কিরাহি করে মরি যেবরে ভাই খাই মুই তো ভগবান কে জপুছে হে ভগবান প্রভু পিলে ছত নেহেলু নেহেলু হয়। মতে হে কিরা উঠে বিহ বলছে এ মা ওসো কুটু কলে কিরা গটে হবা নেই হে বলি মানে নেই যে হ্যাঁ। হে কিরা এ মা বুদে এ মা সুসু মন্দির জিমি গাড়ি বকবা গাড়ি বগো কিনি বগো শিশু মন্দির যো কিনি যো সুখ বগো তো থিবা এ ভাই খাই ওলা জুকিয়া নেহলা নেহলা কথা কহি আসিছে গুটে বিবাহিত স্ত্রী নিজর স্বামী থাই করে অন্য পুরুষ সঙ্গে যে নারী সম্পর্ক রাখছি 7 জন্ম পর্যন্ত সেন্ত নারী মানে বিধবা হয়ে যায় হ্যাঁ
ओडिया भागवतर जगन्नाथ दास लिखिछन क्या बोली बुझी पारुछ हाँ। ए शर्मी लेखि कथा होछ मोर तो पति अछि गति अछि घर द्वार सब अछि आ तुमे हे पिलर कथा मते काहे कहि आछ ये मा इटा ले मी खराब कथा कहू छे गो ई बिया लाल मनुष्य नहीं करबा नहीं मुई बोलछे काना कि रे मुई घिती होचे कांति लाई जालो घर अच्छे द्वार अच्छे जमीन अच्छे बाड़ी अच्छे खेत अच्छे खोला अच्छे पीरा घरे होगा मुता घरे सबु लेट्रिन बाथरूम एरु हम घरे खाली बाहरे बाहरे करू सेटा बाहर रहबा कथा मने करबा बकरो कथा नहीं गो गला वर्ष पिला घर कोपा कोपा 105 क्विंटल ई कोपा कुमना ब्लॉक पूरा चापी जे पेपर उठितिला पेपर उठितिला। हां अरे बे नवा जिनिस गुटे करी छे का जिनी पंजड़ा 7 क्विंटल 13 किलो पेई पंजड़ा पीछे पंजड़ा के करबे तीनो सिना काम ने दबा फॉरेन के जीव फॉरेन के जीवन तुमे हे पिलर एते गुण गाउ छ हे पिला केनता पिला तुमे जानि छ ए मागो हे पिलर गुण चलन तुमे जानि छ हसी मी लागी तार संगे बोलू छन तार संगे रहू छन तार संगे सोचे मुई नहीं जाने का कोमा पिला भगवान का करबो पिला के सिंह दुटा ने दबा लेंज गुटे ने दबा नेले पिला गोबर हगु छे मुई लेखी देमी ए माने ए माहे खरसी हगु छे बोलबा खबर जेते बेले मुई सुना पने जे गला वर्ष के ओसिरिया के हांदी कमी गला हां दालुआ नहीं घर 8 दिन दाना कुणा दी करी 2 लोग के लिकर बांधे ने हमर बन तला डोली जे धान बोलु छु कई तारमा धान का सुनो हे पिला केनता गुण चलंगे ये माने कपटी हमर कपट कले कलंदर बेस निजे धइले वृंदावती हरिले वृंदावतीर स्वामी हैला जलंधर जलंधर के कहीं जे देवता माने मारी ने पारुथे वृंदावती गुटे सती स्त्री थिले मां माने जदी सती थिबे बापांकर प्रति केभे विपद नै आसे आ मां जदी खराब काम करबे बापांकर अल्प आयुष आसे आ अघटना घटते जानिछ वृंदावती सती थिले बोली कर जलंधर के किए मारी नै पारुथे सेही प्रभु नारायण जलंधर रूप धारण करी करी वृंदावती संगे पिरती करिथिले जेन दिन वृंदावती अन्य पुरुष संगे संपर्क रखले सकाल पायला के काना हला जानि छ आग सती भ्रष्ट हैला तार पति प्राण गला सती भ्रष्ट हैला तार पति प्राण गला इटा पर पिरती गुण इटा पर पिरती गुण दुति जानी थारे पर पिरती अहल्या परपीरती करिथिला बोली कर तार स्वामी गौतम ऋषिंकर सापरे पत्थर हे गले हे वृंदावती परपीरती करिथिले बोली करी तार स्वामी जलंधर रो मृत्यु हे गले आ तुमे एटा ई हजार हजार टंका हमर गां तुमको नाट दाखी जे तुम ठरो काई शिक्षा पाबे ए वाला जुज्ञान ए बेशर्मी ला शरम नेतिलाटा इज्जत महत नेतिलाटा गड़िया जुरन शरम अली सरका और गड़िया जुरर भरका दानी करी आम तानी करी मोते भरका बोलछे हे तुम्हार बारी मुई भरका नहीं से पान पुतर हैं मोते दे खाद गोड़ खेरानी को खाई जी खाई ती पो खाई ती जी खाई ती आलू खाई ती बोरी खाई ती गोभी खाई ती भाजा खाई ती टमाटर खाई ती गाजर खाई ती मूला खाई ए दी दर्पण गाड़ी लागला ना बोल क्या है छुबो रखो मुई है पर नहीं मुई गाड़ी लागला रे बोलु छी खाली जेही के मुके लोमो छे खाली गोल लागु छे खा पिला है कोता खतो परे ई तुमे जन हमर ई गांती आसी कर कहू छी तुम ठारो काई शिक्षा पाई बोली कर मैं कहली तुमको काई अन्य कथा कहली मकर मोर कथा जे धरबा बोले शिक्षा नहीं पे बोलछु छी केते शिखिथिबा मोर शिक्षा जदी जे पाइला उसूम करी भात कर से खाबा अरे ता खुतई करसी तुमर शिक्षा पाइले जा 100 रुपए था बबलू कोटा पूर्ण कोटा आर के सम्मान रक्षा करी कर कोड़े टंका प्रदान करी छंती बोला आनंद कवार हरि बोल तुलसी पर दृष्टि पड़ा मामा उसी को मोर कथा घेनो
যে পরপিরতিরে আশা থিসি তার স্বামীর অল্প আয়ুষ হানি হেসি লক্ষে টঙ্কা কমালে রে মকর পক্ষে ধরা নেতে এই কথা মনে রাখিথিব নেই নেই আমার গাঁ লোক কହୁଥିଲେ রে মকর কাঁ বলি করতে সকালে গাধি গঞ্জি এন্তা বলতি বন্ধ ঘাটে না গো যেন মাইকিনা যদি এন্তা কথা এন্তা হউছে আর এন্তা চলন আর এন্তা ব্যবহার রহুছে বলে বলে বুড়া বুড়ি বলে এইটাই তো বল বই সচে যে চমকাবে যদি বুড়া বুড়ি হয়ে যাবা বলে পরে জিপ এ খাতলমছি পরে এটা তো তোকে রবট আছে জিভ হাতে লম্বা পচরা হজিন কথা কইছে আর পছে লাস্ট কেনতা হসি কাহলে ঠিক আছে কেনতা সে হেতি কথা সর নিজের স্বামী থাই করে অন্য পুরুষ সঙ্গে সম্পর্ক রাখলে হেনতা হেনতা গোড়াটা জুটি দিছি না পরে মামা উসি কুমুই করে জুহার ছনক সুখ লাগি নাই হেব গাতর নাই হেব গাতর কিটা ভাবিলে কিছে বিপিন আচ্ছা কিটা ভাবিলে কিছে বিপিন দুটি জানি থারে হে পর বিরতি বেসমা এ পয়সা পাতা ধরার সিধা সিধা ভাগ পয়সা के देखी करी मनुष्य के लोग करू छै ना रे भाई पैसा तो सब दुनिया करू छर कणा पैसा भी को तनी सा देखो वाला च से पिला के कहबो ए बाबू कोचा इटा सटा पटा घर बनै था ताहा के आ करोड़ द्रव्य के आस नहीं कर रे बुआ आस आस कर कर निजर निजर बाहा बाहा के बोल कोचा इटा ती घर टे बनै थिबो बिले भी असर मासे आड़ी रुंदी कर चोरी रही की रखना डाबी डुबा कर भी रही है रो मैं तार कथा के सोर कडी करी पिला एडी होला कार सब बेले तमर चिंता আছে क्या बोली कांडा तमे लोगे छे से 100 की ओ 100 से की जो 100 से भी बुझी नहीं पारने मागो कांड के केनता करसिनी गो सबू बेले तो जेते बेले तक बजे उठला बेले का बुका ता ठोका सिया राधा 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 ई सफल विमल ने बोले नहीं सबु बिले बिले राधा ही छै ऑल ओडिसा पिता ना पाबो खाली राधा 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 ए मा पोर दिनर কথা পুতা মুই হল যেতে বলে ঢিলি গেনু ছে বাবু হল সনে না পুতা তোর বুয়া ঘরে নি না লাগে হল সনে নদিন রে পলিতি বসিতিলা আমরে 3 ছকর পলিতি पोली পলিতি আর আমর সে কোলিয়া কইল লাঞ্চ কে ধরলা আর রাধা মাই রাধা রাধা এই के सूत्र छे এটা মোর রাধা মার এটা বেনিয়া বল এইটা আমার বুইলার লাঞ্চ কে ধরু ছুবা লাগে काहे राधा नाम जप कर छन जानि से जेते बिले छुआ थिले 3 दिन होतिला आर गोटे मर्डर करथिले पिला अच्छा एटा भी माने मारुआ बोलो हाँ। हम चोट नहीं मापा 3 दिन पुरु थिला पुतना नारी के खीर पान खाइ कर मारी थिले विलेज दला बोगला आरो हे लेडीज हे नारी हत्या दोष करी छन षंढ मारी करी षंढासुर मारी करी सी माने गो हत्या करी छन सकटासुर के माइले ताले 10 काली दलन करी थिले अच्छा सब पाप तो पिला नदी ही छन पिला के पुलिस वाले हे हे पाप कहि दिबा कृष्ण नाम 100 थर जपिबु जहा राधा नाम थरे जपिबु ताहा आमे जदी भक्ति मनरे राधांकर नाम गान कर्म बेले जेते पाप करथिले अधा पाप खंडन से पिला पाप खंडन हवा बोली के राधा जप करथिले बोलो राधे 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 बोलो राधे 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 केस बाबा मन करिछे से पिला के कहबो हम घर को निजे आसी अच्छा तुम्हें नहीं जो नहीं। मैं तो जी थी मात्र बोली एटा कहां बने हिती तन ऑफर बेला तो पुलिस नहीं नहीं से पिला जदी स्वयं गोलक बिहारी विष्णुकर अवतार निजे मोर घर के आसन देखा चाहा हेमा पिला केनता है तांकर गुण चलन केनता है सब बुझमा काम कबार करी पारबा नी को पांच के धरने में नाम ठीक আছে, যা। इमा ई तुति का बोइले जाउछि मुही इमा मोबाइल चनी मानिल नाही सुयाधी कान देले उत्तरम अरे गला बाटे तथे मारुहा पर मा घिचिबे बुढ़ा हुणार एंता काम छाणी दियो मकर बुढ़ा बुढ़ी हेले तुमे मरी गले तुमको तुपी नेबे कि नहीं तुमर मांस के गुटे बुढ़ा हुणार घिचबा सेत के आ खाएबा जानि छ चला बारी खावा जे होश करी उठी मेरा हुना रता टूटा के तुई तो मरी जाई थबुनार के नाडू 100 रुपया बुरी दे मोकाटा उठावे ना भगवान